जय सेवा नन्न मंगम विषमराव जंगुबाई ఛానల్ जय जंगु जय लिंगु जय पेरसापेन नेंडु मोमटु कुमरम भीम जिल्ला तगा रविचंद्र कालोनी तगा माव गोंडी धर्म गुरु पांडी कुपार लिंगुना माव पेनगड़मंता इगे ಇದು ಪೇನ್ಗಡ ಸೂಡ್ತಕ್ಕೆ నేను భారతదేశంನಾಗಿರೆ ಈತಲ್ ಮಂದಿರು ಇತಕ್ಕೆ ಮಾವ ಈತಲ್ ಸೆಲ್ಲೆ ತೇನ್ಲಾಸಿ నేను ಮೊಮ್ಮಟಿಗೆ ದರ್ಶನ್ ಕೀತಂ ತೇನೇನು ಮಾವರ್ ಪೇಪಿ సిడమర్జు గోండ్వాన గోండ్ మహాసభ జాతీయ ఉపాధ్యక్షులు అహనే ఊట్నూరు ఐటీడీ ఏటీడబ్ల్యూసి మాజీ చైర్మన్ తేను బస్కే సురుకితర్ బాహన్ సురుకితరిన వాళ్ళు మాకు తేన అవ్యహాంతరు నేను కుమరం భీము జిల్లా తగ ఆసిఫాబాద్ మండల్ తగ రవిచంద్ర కాలనీ అంసాపూర్ నాటే गोंडी धर्म गुरु पांडी कुपर लिंगन पूजा నేను కుల ధర్మ పూర్ణిమ అంతేను दूसरो जाति तुर्बरे दत्त जयंती अंतरू అని నేడు पांडी कुपर लिंगल इतके मावा कोयवसी पेन कुनु यादितल तेणतोरु धर्म गुरु आंदुरु मावा कोय धर्म बच्चरो डगुर मत्त आ डगुर तेदु जरसा बस्टे मासिकुन यादितकर वल्ल आता यादितलु तेणन साटी जंगो राय तड़ता सलहते पांडी कुपर लिंगल हीरा सुख गुरु बिरपंक गुरु वीर समदिरासी कुनु धनेगा वसंजी मावा पेरसा पेन कुनु यादितल तेणते तेणसी कुनु पचमड़ी नाटे ओसी कुनु ज्ञानोदयम से तेर भक्तिता मार्ग तो तेर सत्यता सरी तो चिकुनु इतर त्यादु नेडु सारे भारत नग इतके माव उमटु बొమ్మిತ್ माल कलिरा अंदटु इदु बొమ్మి बस्के पुड़ता अस्के मम्मट पुड़ता जात्य अंदु ते दिनग प्रलयं वातस्ते अमरकंटकनग नरमद इनवल सुकुंपूरी అని పెరియర్ అవన్నీ వాళ్ళు రెండు జీవాన్ దక్తా ఉంది కాకడ మొత్త అని ఉంది మగురు ఉంది మినోడల్ మంజికును నేను మావ జాతి పెహకు మాసికును నేను అతల్ పాండి కుప్పర్ లింగన ధర్మ మావ సత్యతమంత ಇದು ಸತ್ಯದ ಧರ್ಮತನು ನೆರುಸನ್ ಸಾಟಿ ನೇಡು ಪಾಂಡಿ ಕುಪ್ಪಲ್ ಲಿಂಗಲ್ ಮಾಗ್ ಬತಲ್ ಕಿ ತೋರಿಂಜೆಕುನೆತ್ತೆಗೆ ಸಿಯು ಜಾಗ ತೋಸ್ತರು ಉಂದಿ गावगड़ उंदी बेरे पेनगड़ उंदी बेरे वड़वगड़ उंदी राजगड़ अनि मुठवा पोया अंजुकुनेत्तके मावरू कटोडलु अनि नार्पाललु अनि राजल मोक्सलु उंदी सियों जागनूरू ऊर पवित्र मायनलूरु कीर्ते ईतल सोबत धर्मतुनु चोकोट कियान साटी मावूरू वेडिल्कु इदु मा पांडी कुप्पल लिंगन कीवड लेक्कतगा फस्ट 1997 ಇದು ರವಿಚಂದ್ರ ಕಾಲನಿ ಆಸಿಫಾಬಾದ್ ಪಾಂಡಿ ಕುಪ್ಪಲ್ ಲಿಂಗನ ಪೂಜೆ ಕೀಸುకొని ಇದು ಕುಲಧರ್ಮ ಪೂರ್ಣಿಮತ್ನೇಟಿ पूजा तुंग सेमंतरू कोया गणत लेकते इगेटल आत्पज 2001 को जमगाव आता इनके प्रपंचमुन रोपो नेट दिवसने पांडी कुपर लिंगन पूजा आसे मंत मल वायुवल सटी तपुन को धनेगावत गमंत इदु परंपरिताक्सिकुन जातित रीतितु नेरुस्वड साटी इदु मावग पांडी कुपर लिंगन धर्ममंत ने जंगो अनि लिंगोन सेवतग मावूर मत्तेकेने चोकोट्न सरिव अंत इंजरे इदु सत्य सर्दुनु तोहुवड साटी मावूर वेडिल तुंगत सर्दुनु नेडिगे पांडी कुपर लिंगन जगतगे वासिकुनु इनके नमोटु ಬೋನ ಮನ್ಸನ ಬಹನ್ ಮಂತಯ ಬತ್ತಲು ಬತ್ತಿ ನೆಡ್ ಮುಟ್ಟಿ ಪೂಜೆ ಇನ್ವಲು ಮಾ ಕೈದಾಗ ಪೆರೇಕಿ ವೆಚ್ಚಿಕೊನು
मोठ काल करांतटस्के बोरे पुत्र पाडी पाजलेन तेरसलते बोरे दंदौलत पाजलेन तेरसलते उंडे बतलेन तेर ಇದು ಮುಟ್ಟಿ ಪೂಜೆನಲ್ ದುಸರೋ ಸಮಾಜನ ದುಸರೋ ಜಾತಿ ತಗಸಿಲ್ಲ ಈತಲ್ ಪವಿತ್ರತ तो ನೆರುಸ್ವಾಡ್ಸಾಟಿ ಇದು ಪಾಂಡಿಕುಪ್ಪಲ್ ಲಿಂಗಲ್ ತೋಸ್ತ ಸರಿಯಾದದನ್ಸಾಟಿ ಪಾಂಡಿಕುಪ್ಪಲ್ ಲಿಂಗನ ಆದಿಕಿ ಸೆರೆ ಮೋಡು ಕೋಯ ಪುಣ್ಯ ಮುನ್ ನೆರು ಸೆರೆ ಜಂಗೋರಾಯಿ ತಡ ಆಶೀರ್ವಾದನೆ ನಮ್ಮೊಟ್ಟು काम तुंगन अंजरे ಇದು ಮಾಕೊಂದಿಕೆ ಕಾಲಿ ಕಂಕಲ್ ಇನ್ನೂರು ಮರಕ ಅಂದಟು ಕಾಲಿ ಕಂಕಲ್ನ ಮಾವ ಮರಕು ಪೇನ್ ಕಾಂದುಂಗು ಅವೇಕನೂರು ಮಾವರು ಕಟ್ಟಡ ರಕ್ಕ ಇದೆ ಇದು ಮಾವ ಪೇನ್ ಗಡತಗ ತಾಕಂತ ಇದು ಗಾವ್ ಗಡತಗ ಪಾರ್ಲರ್ ರಕ್ಕ ಇದೆ ತಾಕಂತ ಇದು ಪಾಂಡಿಕುಪ್ಪಲ್ ಲಿಂಗಲ್ ಇನ್ವಲು ಇದು ಮಾವ ಪವಿತ್ರ ಪೇನ ಅಂದು तेन नेरुस्वल बोन कई ओन मत वरुण बरो जिम्मेदारी मन इनके मुठी पूजा तुंग अंत मुठी पूजा तक वरुण को जिम्मेदारी मनोर वो मनसद ओन बहन मन अंत हानु ओन पावे मंत नेंडिदु रविचंद्र कालनी तक पुतूर्दान सिलूर ऊर्कु पुतूर्दान सीता उंदी नाल्वीर पुतूर्दान आतेर ते ऊर पुतूर्दान तानक बतलिते ಅವನ पूजा ಅವನ निवोट बतलिने गुणिते गोड रांदूर गोडु नेडु ये पुतूर्दान सीतूर सरिसमानंगा बेली तुळसी सीसिकुनिगे टीचर मंत्रासाठी इतल पवित्र पेंदुनु मोठ नेरुसंसाठी ಇದು ಚೊಕೊಟ್ನ ಜಾಗಮಂತ ನಾರ್ನಾಟೆ ಜಂಗೋ ಲಿಂಗೋನ ಸೇವಾ ಆಯನ ಪಿರ್ಸ ಪೇಂದ ಸೇವಾ ನೆರುಸನ ಮಾವ ಶಿವರ್ ಭುವರ್ ಪೇನ್ ಕುನ್ನ ನೆರುಸನ 16-17 खम कुन नेरुसना 700 आखाड़ा 900 बेतल कुन नेरुसना नालू सगना पारेंड कड़े कोपेन काली कंकल 33 कोटी पेन सर्दुन नमोड नेरुसना इंजरे ಈತಲು ಶುಭ ಕಾರ್ಯತುನ್ ಸ್ಥಾಕುಸ್ವಾಡ್ ಸಾಟಿಗೆ ಉತ್ತೆಗೆ ನಾಲ್ವೇರು ತೇತ್ತೆ ನಾಲ್ವೇರು ಇತ್ತೆಗೆ ನಾಲ್ವೇರಿತ್ತೆ ಉಂದಿ ನಾಲ್ವೇನು ಸಗ ತಯಾಯೋ ನಾಲ್ವೇನು ಸಗ ಸೈವೇನು ಸಗ ಸಾರ್ವೇನು ಸಗ ಏಡ್ವೇನು ಸಗ ನಾಲ್ಕು ಸಗ ಮತ್ತಕ್ಕೆ ನಾಲ್ಕು ಸಗ ಎಂತಾರೆ ಆನೆ ಇಂದಕ್ಕೆ ಮಾವ ಸಗ ಜೆಂಡಗೆ ಎಂಜೇರಿ ಇಂದಕ್ಕೆ ನಾಲ್ವಿರ ಜೆಂಡ ರಗಲ್ ಸೀವಿರ ಜೆಂಡ ಧಾವ್ರಾಲ್ ಸಾರ್ವಿರ ಜೆಂಡ ಚಿಲ್ಲಾಲ್ ಏಡ್ವಿರ ಜೆಂಡ ಭೋಡಾಲ್ ಇವು ಮಾವ ಪವಿತ್ರ ಮಾಂದುಂಗು ಅದನ್ಸಾಟಿ ಮಾವ ನರ್ಮದ ಇನ್ವಡೈತೆಗೆ ನೇಂಡು ಮೊಮ್ಮಟು ಇದು ಧಾಮ್ರಾಲು అని భోడాల్ ఇది మా మర్మిత ఏలతే మూడు మేంజనల్ ఉత్పత్తి ఆనేకే పొరోಡ ಲೆಕ್ಕ ಬೇರೆ ಭೋಡಲ್ ಬಂದಂತ ಸಿಡ್ದ ಬೇರೆ ಧಾಮ್ರಲ್ ಬಂದಂತ ಅದೇನು ಉನ್ ಪುಣ್ಯ ಅಂತಾರೆ ಇತ್ತಗೆ वेडी आणि छलवा गरम आणि चितूर इवेकनंदल मायनन जन्म आता देन पवित्र तुत्तन नेरुस्वल मावर पांडिकुप्पल लिंगाला अंदूर यांसाठी हरवरवर कोयगने तोर मायनल पांडिकुप्पल लिंगाना पूजा तुम शिकून ऊर पवित्र आहे ना जरे ना कोरेंजन की शरीरन गोष्टी महकेर मंतन जैसे ನನ್ನ ಮಂಗಂ ವಿಶ್ವಮರಾವ್ ಜಂಗುಬಾಯಿ ಚಾನಲ್ ಹೀಗೆ ಕುಮ್ರಂಭೀಮ್ ಜಿಲ್ಲಾ ಆಸಿಫಾಬಾದು రవిచంద్ర కాలనీతగా నేడు పునః దివసన సందర్భంగా పాండికుప్పార్ లింగున పూజమంతా తాను సంజర్మంతా మా ఊరు కోయపుణ్యం జిల్లా అధ్యక్షులు కొరంగ సీతారాం జంగు నిన్న సంజర్మంతం చేశారు.
ओमना गुदवा ओमना पटत कुदाना ओमना गुदवा अग्नि सूर राइट आंदोनो आटना लक्ष्मी पूरा राइट आता आंदोनो मून सायद ना नाम ने बहरी वाटवल ना सने ಕಟ್ಟಡದಲ್ಲಿ ವೈನ ನೀವು ಗಿರತೆಗೆ ನಾವು ನನ್ನ ಶಕ್ತಿವಂತ ನನ್ನ ಜೀವನ ಮೀರಾಯೋ ಸಾರುವೇನ ಪಾಡಿತಾಯೋ ನನ್ನೆ ಆಟೋಕ್ನ ರಾಯ್ತಾರ ಜಂಗುಬಾಯಿ ನಾಂದು ನನ್ನ ಗೀತಾ ಸೋಡಿ ಅಂತ ఒకవేళ మీరు బరి గోన్నై మనసున మందరితే అది తప్పేగి ఇంకిర్తే అంటే నిమ్మ యాకుంటగా నీ దునియాత్ కాయన జాతి గగుని మనకి బాబా జంగుబాయి నీ కడ అసి మతేకేనే నీ జన్మ సీత పైన ರಿಕ್ಷಾಯಿಗೆ ನಾಕೊಂದು ಹಚ್ಚಿ ಮಾತ್ರ इनके ममटू पांडी कुपार लिंगोना हगे मंदिर मंता माव सल्लेगाग्रा अनि नालू सगाना जंडा मंता हगे पूजे जर्सर मंत इनके ममटू देवरी पच्च केशव दादा